तन्नू तुझे पता है ना मुझे खाने के बाद कुछ मीठा खाने का मन करता है, तो कुछ बनाया है तूने मेरे लिए? आपने मुझे एक बार भी कहा तो मैं आपके लिए आज ही बना देती हूँ सिंधियों की फेमस स्वीट डिश गुड़ आटे का वड़ा। हा मां सिंधी आहियां, ॿोलियां ॿोली मिठी, ॿोलियां ॿोली मिठी, हो गीत सिंधी ॻायां। हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां। अबा ॾाॾा मुंहिंजा ॼावा सिंध में हुआ, अबा ॾाॾा मुंहिंजा ॼावा सिंध में हुआ, खणी ॿोली पंहिंजी सारे जڳ में हलिया, खणी ॿोली पंहिंजी सारे जڳ में हलिया। गॾिजे सिंधी जिते, गॾिजे सिंधी जिते, मां त सिक सां मिलां। हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां। भले दुनिया जी कहिड़ी बि कुंड में हुजां, भले दुनिया जी कहिड़ी बि कुंड में हुजां, आहियां सिंधी।